बालयोगी योगानंद बापू की। बोलो रे भाई सब संतन की। ज्यादा काई वेळ छेई, थोडी थोडीच वेळ छ। थोडी वेळ हेट मेल दे बापू। हाव नी। आप खुटच घेन काई करे बिचारे, दिये तरी कतरा। हा, टाइम बी तसे कुछ नी आव। कारण ज्यादा काई न बोलता मारे कार्यना सुरुवात करू छूं केला। भजो भजो रे भजो, सिया रामेन भजो भजो। भजो रे भजो, सिया रामेन भजो। भजो भजो रे भजो, सिया रामेन भजो भजो। भजो रे भजो, सिया रामेन भजो। भजो भजनेमा प्रभुना उतराई दीजो। भजो भजनेमा प्रभुना उतराई दीजो। भव दरिया सागर पार तार लेजो। भव दरिया सागर पार तार लेजो। लार दुनियामा कीरती मेलन जावाजो। लार दुनियामा कीरती मेलन जावाजो। करताणी पवित्र परमात्मा भजो भजो रे भजो, सिया रामेन भजो भजो, भजनेमा प्रभुन उतराई दीजो। भव दरिया सागर पार तार लेजो, पच लार दुनियार मा कीर्ती करन मेलन जावजो। आज आपण जर घरेन चले गे, तो सवारे लोक आपणो नाम काढी चाये, आसो जगेर मा रेन चल जावा। करताणी भगवान पवित्र परमात्मा तो जन्म दिनोच, ज्यांनी दिले देहदान त्याचे करावे चिंतन। ओर चिंतन करा, ओर ध्यान करा, भगवान कना जन्म दिनो आपणेन, तो ओरो ध्यान करेर छ। कोण केला? कहा भूल गे वो घड़े वाले। कारण आठवीशी कृपाळु देवासी पोषितो जगासी एकला तो। पवित्र परमात्मा तमने न हमने सेन पोषेवाळो एकलो निराळो बेठो छ। करताणी बाळा दूध कुण उत्पत्ती। बाळा दूध कर। बाळा जर जन्मेन आव जावच, जना मातार स्तनेर माई दूध उत्पत्ती कर नाकच। कोनी काई? बाळा दूध कोण करी उत्पत्ती, वाढवी श्रीपती दोन्ही, सवय दोन्ही। कोनी काई? पच बाळान दूध पुरायवाळो असो पवित्र परमात्मा छ। करताणी, पच उ सुंदर असो बाळान घड नाको करन उन्हाळेमा झाडे उडत पाना। कुण दच ऊन रे जीवन। कुण पाणी घालरो झाडेन। काई केलाग? जना उन्हाळेम झाडेन फुटच पान, कुण दच उनुन जीवन, कुण पाणी घालरो झाडेन? पवित्र परमात्मा जेन उन्हाळेर माई पाणी पुरारो। उन्हाळेर माई म्हणजे आपण देखाछा जना ढाकड़ा ककेड़ा हरेगार वे जावच। हाव। हा, पण उन्हाळे माई उनुन कुण पाणी घालरो छ? हाव। जर विचार कराव, परमात्मा एवढो छ। कारण तार सारी करच ऊ चिंता, आठवण रहे देशानंता। भगवानेर आठवण करा करताणी तुका कच जेरो नाम विशंबर। ओरो ध्यान करे छ निरंतर। केरो कैलास भूल मत वो रे। भूल गेलो। ए तुका कच जेरो नाम विश्वंभर। ओरो ध्यान करे छ निरंतर। केरो कैलास भूल मत वो रे। भूल गेलो घरे। तुका कच जेरो नाम विश्वंभर, ओरो ध्यान करेस निरंतर, केरो कैलास भूलो मत वो न। भगवानेन भुलेरो कोनी, भगवान निराळो छ। कोनी काई? हा। आपण एक विचार करा, जर नारळेर झाड अतरा ऊंचो रच। हाव। नारळेरो झाड ऊंचो। कतरा ऊंचो रच। हा, वो नारळेम भगवान कु पाणी भरो हुये? हाव नी। कोनी काई? नारळेर माई भगवान कु पाणी भरो हुये? जको देखा, जीवनेरो विचार करो, एक ठिकाण केलाग। केळा माई बी छेनी, नारळेम पाणी रे। करा चलेगो भरताणी रा। केळा माई बी छेनी, नारळेम पाणी रे। केळा माई बी छेनी, नारळेम पाणी रे। केळा माई बी छेनी, नारळेम पाणी। करा चलेगो भरताणी? भगवान करा नारळेर माई पाणी भरन चलेगो? जको मेळ लागो कोनी। कारण साटा जरी रच। काई साटा जरी वळो सुळो रे तो कडू रच काई? मिठो दाख रच। कारण साटा जरी रच वळो सळो, ओरे माईती देख साकऱ्यारो डोळो, पण भगवान ओम साकऱ्या कना भेळगो? काई ऊस जरी डोंगे, ऊस डोंगे परी रस नव्हे डोंगे। काय भुललिया, काय भुललासी वरलिया। कोनी काई? पच साटा धेर वळो सळो, पण ओर माईती मिठो दाख रच। कारण ओन केलाग, केळा माई बी छेनी, नारळेम पाणी। केळा माई बी छेनी। छोरारो पप्पा मुरलीधर विठ्ठल राठोड भियारे संगती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। कारण आपच कसे होळी कने शिकरी, हा तो एक साहजिक छ बापू। हा, होळीन बोले आवो। हा, कारण मरच्या जरी रच, मरच्यार आंगी तिखटपणो छ। हा। अब तो आपण एक विचार, एकी वावडीर पाणी साटान जाव, टमाटान जाव, वेंगळेन जाव, हा। मरच्यान बी जाव छ। हा। पण मरच्याच कुचर गोवे गोवे। हा। कोनी काई? पण केम बी फरक छ। हमार गजू भाऊन मरच्या खायर कोनी केलागे डॉक्टर। हा। मरच्यार गुण वेगळेच केलागो, मरच्या मत खायस। हा नी। हा। गुण वेगळे वेगळे। कारण फणसेरे आंगी, ए, फणसेरे आंगी, ए, फणसेरे। करताणी फणसेरे अंगी देख छ बहु काटा, पण ओरे माईती अमृतेर साठा छ। फणसेर अंगी ढेर उचेती काटा दखावच, पण ओर माईती अमृतेर साठा छ। आपण अमृतेर साठा माईतीच करन कराकडे, आपण काटा छोलिया जना। आपण काटाती चमक्या, चमक्या, पछ अमृत खायेन मळेवाळोच काई, देखेन मळेवाळोच काई कोनी। ओरे सारू मनख्यार आंगडी काटा छोलणू लागे, पछ मिठो फळ खायेन मळे। करन एक गवळण बोलू छु, अन कार्यक्रमेन विराम दू छु। मुरलिया बाजरी। जमुना के तीर मुरलिया बाजरी, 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 जमुना के तीर। सुनत मुरली मन घेरली दो, सुनत मुरली मन घेरली दो, चित धरत नहीं धीर, जमुना के तीर मुरलिया। वाह। मुरलिया बाजेरी जमुना के तीर। सुनत मुरली मन घेर लीधो, चित धरत नहीं धीर, जमुना के तीर। राधा जन परमात्मारो ध्यान लगाने बैठी री, जना परमात्मार मुरली पर ध्यान रो। जन राधा का काळो कन्हैया काळी कमलिया। काळो जमुना नीर, जमुना। मीरा कहे प्रभु गिरधर नागर, चरण कमल पर सिर, जमुना के तीर। परमात्मा करन हमारे भजने बद्दल आवी देणगी। हाँ, हमारे मासा ससर। हाव नी? अब चिल्लर को काई वेगे, अब उत्तर। अब खुद के बिचारे कतराक दिए, दे दे, दे दे, हमारे नामदेव मासा समिति मंडळीन 21 रुपया देणगी, धन्यवाद। सरूबाई बापूराव चव्हाण छोरार नानी, हमारे मामीरे समिति सुद्धा मंडळीन 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। वेळेर बंधन पाळा आणि आता हा। हा। मीराबाई विठ्ठल राठोड हमारे बाळार दादी, मार मासीरे सामती 51 रुपया दिने मंडळीन, धन्यवाद। छोटो सो गीत बोलू जे हमार बाळ भोरो नादच चालूच करन। बाई पोहराना गीतिये लाभो कोनी देव बाई। पोहराना गीतिये लाभो कोनी देव बाई। पोहराना गीतिये लाभो कोनी देव बाई। बाई पोहराना गीतिये लाभो कोनी देव बाई। पोहराना गीतिये लाभो कोनी देव बाई। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा। बस गो मामा रे भोजपुर रे। बाळू आढे भाऊ गवळण बोलणू करन 51 रुपया दिने, धन्यवाद। तमार समती मन वाटो पूर्ण छ काई। कारण हमारे हरिभक्त पारायण विनोद भाऊ हमारे विनोद भाऊ रे समती मंडळीन। परकळ फुट जाय मार जेठेरो। मंडळीन 501 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। 300 होटो दे दो भी। मैया तारो कानुड़ा खावानुणी है। मैया तारो कानुड़ा खावनुणी है, एक कानुड़ा न जता दनी। पछ श्याम सबेरे आवे सैया, हमनेन भांड खरावच। मैया तारो कन्हैया हमारे घर आवच आणि हमार सासू हमेन भांडच, मालक भांडच करताणी राधा जना यशोदा मैया रे कन जान कच। जिजाबाई आसाराम चव्हाण, रेवाळ सोनापूर, बाळार नानी, मामीर समती 21 रुपया दिने, धन्यवाद करताणी। हा, जंगले माई। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।